करण। कहो महारानी कुंती। तुम्हारे पास गुरु परशुराम के द्वारा दिए हुए पांच बाण हैं, हाँ। जिनमें मेरे पांचों बेटों की जान है, वो पांचों बाण मुझे दे दे करण। जाओ तो मैं पांचों बाण दिए, लेकिन आज भी तुमने मेरे साथ में छल किया और आज भी तुमने एक माँ वाला फर्ज नहीं निभाया। एक बात का जवाब दे दे। क्या करण? कि क्या तुझे रास नहीं आया कि आज कौरव दल की सेना का सेनापति कर्ण बन गया? शायद तुमसे देखा नहीं गया। हाँ, नहीं देखा गया। तुम्हें दान मांगना था तो आज से पहले कहाँ मर गई थी तू? उस दिन दान मांगने आती, लेकिन आज क्यों कर आई? क्योंकि मैं नहीं चाहती कि भाई भाई आपस में लड़के मरें और तूने मेरी बात मानने से इनकार कर दिया करण। इतने दिन के बाद मेरे पे तू दान मांगने आई है, कि इतने दिन के बाद मेरे पे तू दान मांगने आई है, और जिन बाणों पे गर्व मुझे, वो बाण मांगने आई है। लेकिन एक बात का जवाब और दे दे कि तू कहती है कि तो एक तरफ की पांचों पांडव तेरे भाई हैं और तू छठा बेटा मेरा है। हाँ। कि इतने दिन के बाद मेरे पे तू दान मांगने आई है, जिन बाणों पे गर्व मुझे, वो बाण मांगने आई है। जब छह बेटे हैं तेरे, जब छह बेटे हैं तेरे, पांच के तू प्राण मांगने आई है, और बाणों का तो जिक्र, करण की तू जान मांगने आई है। नहीं बेटा। करण की तू जान मांगने। नहीं करण, अरे वापस ले ले ये पांच बाण, चाहे ये पांच बाण वापस ले ले और साथ में चाहे मेरी जान ले ले, लेकिन एक बार मुझे अपने मुख से माँ कह दे बेटा, एक बार माँ कह दे करण, बस एक बार माँ कह दे। मैं तुम्हें एक बार नहीं, जब तक जीऊंगा माँ कहता रहूंगा, लेकिन तुम मेरी माँ और मैं तुम्हारा बेटा हूं। मैंने सुन लिया और मैंने मान लिया कि तू मेरी माँ है और तूने मुझे कंवारेपन में 9 महीने गर्भ में रख करके जन्म दिया, लेकिन मुझे यूं और बता दे कि मेरे पिता कौन है। तूने कंवारेपन में मुझे जन्म दिया और तूने अपने मुख से बता दिया कि मैं तेरी माँ हूं और तू मेरा बेटा है। ऐसे ऐसे मैंने 9 मास गर्भ में रखा और गंगा नदी में बहा दिया। लेकिन इतना रहम और इतनी कृपा कर दे, मुझे यूं बता दे कि मेरे पिता कौन हैं, क्योंकि दुनिया में मुझे सूत पुत्र कह करके पुकारा जाता है। पिता अधिरथ हैं, राधेय पुत्र के नाम से जाना जाता हूं, लेकिन आज कुंती सुत मेरा नाम पड़ा है। तो आखिरकार मैं ये भेद, ये राज, ये तेरी मजबूरी सुनना चाहूंगा। सुन ले करण, जो तू सुनना चाहता है, आज वो सारा भेद मैं तुझे बताऊंगी। हाँ। सुन। सुनाओ। मैं सब तरियां लाचार हुई। मेरा जी रोवे जण क्या कह दे। अच्छा। हाँ, मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना के माँ कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना के माँ कह दे। मैं सब तरियां लाचार हुई है, सब तरियां लाचार हुई, मेरा जी रोवे हमें क्या कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना ते माँ कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना ते माँ कह दे। माली बन के सींचा ना पर मेरा लगाया बाग है तू। इस कुंती के लिए जन्म से राग नहीं बैराग है तू। अरे मैं पापण भर पाई जग में इस जीने के खाड़े ते। करण बलि तेरे दोष लग्या है, मेरे कर्म के माड़े सै। मैं माता, तू बेटा मेरा, के फायदा बात उघाड़े ते। गुणगाही लिकड़्या करते हिरदे गूलर का भाड़े ते। लाख छुपाओ ना छुपती रे, लाख छुपाओ ना छुपती जो दिल की बात निगाह कह दे। मेरा मन भर जागा मानकरण, मुझे कुंती ना के माँ कह दे। मेरा मन भर जागा मानकरण, मुझे कुंती ना के माँ कह दे। अरे एक रोज का जिक्र, महल में दुर्वासा ऋषि आया था। वशीकरण मंत्र से वा कर दुर्वासा से पाया था। उस मंत्र पे, उस मंत्र पे विश्वास करा ना, सूरज पे अजमाया था। मिटे ऋषि के वचन करण, मन्ने न्यू कुंवारी न जाया था। ऐसे कर्म करण वाली को, ऐसे कर्म करण वाली को इस जग में कौन भला कह दे। मेरा मन भर जागा मानकरण, मुझे कुंती ना के माँ कह दे। मेरा मन भर जागा मानकरण, मुझे कुंती ना के माँ कह दे। करण। हाँ। एक बार हमारे महल में दुर्वासा ऋषि आए थे। अच्छा। मैंने उनकी बहुत सेवा की और फिर सेवा करने के बाद दुर्वासा ऋषि ने मुझे एक वशीकरण मंत्र दिया। हाँ। और ये कहा कि इस मंत्र का जाप तू जिस देवी देवता का नाम लेके, जिसके नाम से कर देगी, उसी देवता के आशीर्वाद से तेरे एक पुत्र की प्राप्ति होगी। और मुझे उस मंत्र पर यकीन नहीं हुआ। मैंने वो मंत्र आजमाने के लिए सूर्य देव का नाम लेके उस मंत्र का जाप कर दिया और फिर तू पैदा हो गया। और जब तू पैदा हुआ, जब मेरी अवस्था कुंवारी की थी, दुनिया की लोक लाज के भय के कारण मैंने आज तक ये भेद छुपा के रखा, लेकिन आज माँ की ममता नहीं रुकी करण। अब मैंने तुझे सारी बात बता दी, अब मुझे अपने मुख से माँ कह दे बेटा। यानी मैं सूत पुत्र नहीं बल्कि सूर्य पुत्र हूँ। हाँ, तूने पूछा था कि तेरे पिता कौन हैं? राधा सुत नहीं बल्कि मैं कुंती पुत्र हूँ। हाँ बेटा। आखिरकार तुमने जब मुझे 9 मास गर्भ में रख लिया, अपने खून से सींच करके मुझे पैदा भी कर दिया, लेकिन वो मजबूरी कौन सी थी कि गंगा नदी में बहा दिया? सुन ले करण। हाँ। भक्ति भाव भजन सेवा कर सब दुनिया तै खो दी मैं। क्यों फल का अख्तियार नहीं जब बेल हाथ से बो दी मैं। लोक लाज और भय के कारण गात रहा न सोधी मैं। करण सौंप के आई तुझे उस गंगा जी की गोदी में। मांगे अपने जीवन का, मांगे अपने जीवन का, तू तोटा और नफा कह दे। मेरा मन भर जागा मानकरण, मुझे कुंती ना के माँ कह दे। मेरा मन भर जागा मानकरण, मुझे कुंती ना के माँ कह दे। बहुत अच्छे। जन्म से, हाँ। राग नहीं बैराग है तू। लड्डन सिंह दिया बता राजबल, मेरे कर्म का भाग है तू। मुझे माता कह के बोल लाडले, मेरे पेट की आग है तू। अब खा के मरूं कटार जो हटके, ओ, खा के मरूं कटार जो हटके। अब कुणसी तेरी जुबां कह दे, मेरा मन भर जागा मानकरण, मुझे कुंती नाथ माँ कह दे। मेरा मन भर जागा मानकरण, मुझे कुंती नाथ माँ कह दे। मैं सब तरियां लाचार हुई हूँ। ओ, सब तरियां लाचार हुई, मेरा जी रोवे अब क्या कह दे। मेरा मन भर जागा मानकरण, मुझे कुंती नाथ माँ कह दे। मेरा मन